बिरिया रोड में करबला जी शहीदन की याद में आज़ादारी जो सिलसिलो जारी है। शहजादे कासिम जी मेहंदी जो मरकजी जुलूस बरामद किया वियो। इन हवाले से ॾिसूं मजीद कीरियो जी रिपोर्ट। बिरिया रोड हर साल जी इन साल भी शहजादे कासिम घोट की मेहंदी जो मरकजी जुलूस चाई सलेमान में बरामद थो, जेको मरकजी रूटन का थींदो। मरहूम इम्तियाज़ कीरियो के घर में मेहंदी बरामद कई वई। मरकजी जुलूस इमाम बारगाह अबू तालिब ते नहर थो, जॾहिं त सफ़ाई सुथराई जा इंतजाम सख्त कया विया। सिक्योरिटी के हवाले से ईंदड़ वींदड़ रस्तन ते पुलिस पारां रुकावटूं लगाए 300 खां मथे पुलिस एहलकार जी ड्यूटियूं लगाई वयूं, जॾहिं त बम डिस्पोजल अमले पारां मुख़्तलिफ़ रस्तन ते चकास कई वई। शुहदाए करबला के हवाले से मोमिनीन आवाज़ टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त शहजादे कासिम जी जेका मेहंदी है उन जुलूस जेको है चाई सलेमान खां बरामद थियो आहे, स्टेशन रोड से पुजी है। तमाम तरह इलाइक़ के अंजुमन ते माना शिरकत कई है, मुख्तलिफ़ सां अंजुमन ते नुआखानी कई है। घोट कासिम 7 तारीख़ मुहर्रम जे जुलूस निकिरंदो आहे, रेलवे फाटका खां निकिरंदो आहे, वञी इम्तियाज़ कीरे जे घरां मेहंदी निकिरंदी आहे। जेकी मन्नत मननि था उन्हनि जी पूरी थी थिए। चाई सलेमान जी मसा जो जुलूस गोठ चाई सलेमान मां खैर से बिरिया रोड पहुतो है। सिक्योरिटी इंतजाम तमाम बेहतरीन हैं, फर्स्ट क्लास हैं। आज़ादारी इमाम हुसैन जी असा शहरन जो भी वडो तावन है। हर साल ये अयाम मल्हाया वेंदा आहिनि हर जगह ते, असां वटि तक़रीबन क़दीमी प्रोग्राम आहिनि। उन पंहिंजे हिसाब सां असांजा प्रोग्राम हलन था। 7 मुहर्रम हराम जो जुलूस निकतो अॼु ही फाटक खां शुरू थियो। फाटक खां वेंदे वरी स्टेशन खां थी MC बैंक अलाइड बैंक इन खां थींदो हिते मेहराण चौक ते हिते पुगो। उन खां पोइ मेहंदी थींदी, मेहंदी खां पोइ शाम 7-8 बजे तक प्रोग्राम हलंदो। असां हूँ तो डेली जे रूटीन के हिसाब से सफ़ाई कंदा आहियूं। जीअं बि मुहर्रम पाक बीठो आहे, पहिरीं मुहर्रम खां असांजो सुबुह शाम झाड़ू लॻंदो आहे। नाज़रीन, हर साल जी बिरिया रोड में भी 7 मुहर्रम हराम के दौरान जो मोमिनीन की तरफा शहजादे कासिम जी जो मेहंदी आयो है चाई सलेमान में जो जुलूस बरामद थो है। जो मरहूम इम्तियाज़ कीरियो के घर में जो शहजादे कासिम घोट की मेहंदी बरामद थी, जो यो ही जुलूस मरकजी जो इमाम बारगाह अबू तालिब ते नहर थी। कैमरामैन गफ़ार चन्ना सां गॾु अब्दुल मजीद कीरियो, आवाज़ TV बिरिया रोड।